हमारी ओर ताक के हमारी ओर बस। इहो कोनो कवि लिखले हुआ। अभी एक ठे गीत सुनला है कि माता बहन लोग आवेला फेंक दिहली थरिया। वो माता बहन लोगन का गीते ना, ओके लिखला पंडित तारकेश्वर मिश्र राही, मदन राय गवला। राही जी का उम्र इस समय 90 बरिस बा, लेकिन मोछिया ओछिया छिलवौले रहना देखत का बुझाइए कि 70 का। भोजपुरी लिखते हैं हर कलाकार गाया, भरत शर्मा, मदन राय। कबो कबो भोजपुरिया वाला नीक लिख दिल। लगावल सनहिया लगावल बहुत बात नहीं खे। सनहिया लगावल बहुत बात नहीं खे। सनहिया निभावल बहुत बात होला। श्रीमान या लगावल बहुत बात नहीं थे। सनहिया निभावल बहुत बात होला। बुझहु न पवल हम बुझहु न पवल हम तोहरो इरादा। रूपवा की जाल में घेरा गई दादा। भाई सुना केहू के मुआवल केहू के मुआवल बहुत बात नहीं थे। केहू के मुआवल बहुत बात नहीं थे। मुआ के जियावल बहुत बात होला। श्रीमान डॉक्टर जसवंत सिंह जी, होम्योपैथ